नमस्कार, अंतरा दी डोगरी पाठशाला च तुं'दा सारें दा मता-मता स्वागत ऐ। दोस्तो, राजा रणजीत देव होर जम्मू दे बड़े गै मशहूर ते प्रसिद्ध शासक होए न। उं'दे दौर गी जम्मू दा सुनैह्रा दौर बी आखेआ जंदा ऐ। ओह् न्याय पसंद राजा हे। इ'यां गै उं'दे न्याय दे रिलेटिड बड़ियां सारियां क्हानियां मशहूर न। उं'दे चा में इक तुसेंगी कत्थ सनाने जा करनी आं। इक बारी दी गल्ल ऐ कि इक धोबी घाट उप्पर गेआ कपड़े धोने गी सवेरे-सवेरे। जिसलै थोह्ड़ी-थोह्ड़ी धुप्प चढ़न लगी तां धोबन बी उं'दे आस्तै न्हारी गंढी च ब'न्नियै ते घाट उप्पर गै लेई आई। और उसने धोबी गी आखेआ कि पैह्लें तुस न्हारी खाई लैओ ते फ्ही कम्म करो। धोबी ने आखेआ कि तूं इत्थै न्हारी छोड़ ते घरै गी चली जा, घर निक्के-निक्के बच्चे न, एह् निं होऐ कोई शरारत करन, कोई होर मुसीबत पैदा करी ओड़न, ते तूं घरै गी जा, में आपूं खाई लैगा ते खाइयै घरै गी आई जागा, जि'यां कम्म मेरा खत्म होग। उसने आखेआ, ठीक ऐ। धोबन ने रुट्टी, बड़ा इक बड्डा गै पत्थर हा, ओह्दे थल्लै रुट्टी रक्खी ते धोबन घरै गी चली गेई। धोबी ने कपड़े-कुपड़े धोते तां रुट्टी खान लगेआ। रुट्टी दिक्खी ते ओह्दे पर छड़ियां मकोड़ियां, चिंटियां, परुलियां चढ़ी दियां हियां। उसने रुट्टी फंडी शैल करियै ते रुट्टी खाई ओड़ी। घर धोबन ओह्दा इंतजार करा दी ही। शामीं तक धोबी घर निं आया तां ओह् परेशान होई गेई। ओह् उट्ठी, घरा दा निकली ते घाट उप्पर आई कि भाई दिक्खनी आं केह् गल्ल, अजें तक की निं आए। अग्गें केह् दिखदी ही, दिक्खियै ओह्दा चीख निकली गेई ओह्दे मुंहै दा, और ओह् करलान लेई पेई। धोबी उत्थें गै मरे दा पेदा हा। ओह् बड़ी रोन लगी, तां उसी दिक्खी, ओह्दी अवाजां सुनियै पूरे ग्रांऽ दे लोक बी कट्ठे होई गे। दिक्खेआ तां धोबी मरी दा हा। इन्ने चिरे भीड़ बिच्चा दा इक अवाज निकली कि इस्सै ने, इस्सै जनानी ने अपने घरै आह्ले गी रुट्टी च जैह्र पाइयै दित्ता होना, तां ओह् मरी गेआ खंदे गै। तां एह् गल्ल फैलदी-फैलदी इ'यां अग्ग आंगर फैली गेई चार चबक्खी। पुजदी-पुजदी गल्ल राजा दे दरबार तक पुज्जी, तां राजे दे सपाही आए ते धोबनी गी ब'न्नियै लेई गे। उसी शैल जंजीरें रस्सियें कन्नै ब'न्ने दा हा। बा धोबन बड़ी गै रोआ दी ही और रोंदे-रोंदे उ'नें राजा साह्ब गी आखेआ कि मेरा न्याऽ करो, मेरे घरै आह्ला, में इसी की जैह्र देना हा? मेरे निक्के-निक्के बच्चे न, अस सारे खज्जल होई गे, मिगी न्याय करो, देओ तुस। तां राजा साह्ब गी किश ओह्दी अवाज बिच सच्चाई बझोई। तां राजा होरें उसी आपूं पुच्छेआ कि सना, होएआ केह् हा? तां उसने आखेआ कि इ'यां-इ'यां में रुट्टी छुड़ियै आई ही, तां धोबी होरें रुट्टी जेल्लै खाद्धी ते ओह्दे बाद गै उं'दी मौत होई। में शामीं जाइयै दिक्खेआ ते धोबी होर नेईं हे जींदे। तां राजा होरें आखेआ कि चल, मिगी जगह दस्स, तूं रुट्टी कुत्थै रक्खी ही? राजा धोबनी कन्नै गेआ, होर बी केई सपाही, केई राज दरबारी कन्नै होई गे। घाट उप्पर गे तां धोबनी ने आखेआ कि इस पत्थरै दे थल्लै में रुट्टी रक्खी ही। राजा होरें पत्थरै दे थल्लै दिक्खेआ ते उत्थै छड़ियां परुलियां ते मकोड़ियां हियां। राजा होरें होर थोह्ड़ा अग्गें हांब भजाई अपनी, तां उ'नेंगी किश अजीब जेही बदबू, मुश्क आई उस थाह्रै दा। तां उ'नें अपने सपाहियें गी आखेआ कि इत्थै बड़ी अजीब सड़ी दी जेही स्मैल ऐ, तुस दिक्खो हां केह् ऐ। तां उं'दे सपाहियें जेल्लै खुरची खरचियै ओह् जगह सामनै कीती, तां उत्थै इक बहुत बड्डा विशैला सप्प हा, ओह् मरे दा हा और उसी सप्पै गी उ'नें परुलियें खाद्धे दा हा ते उ'ऐ परुलियां उस रुट्टी उप्पर चली दियां हियां। रुट्टी तक उ'नें जैह्र पजाए दा हा ते उस रुट्टी कन्नै धोबी दी मौत होई ही। इस परिणाम उप्पर राजा होर पुज्जे और उ'नें धोबने गी आखेआ कि मिगी तुस माफी देई ओड़ो, में तुसें इन्नी मुसीबत बिच, असें तुसेंगी इन्ना परेशान कीता। ते अपने सपाहियें गी आखेआ कि इ'नेंगी होर धन दौलत खजाने चा देओ, ताकि एह् अपने निक्के-निक्के बच्चें दी परवरिश करी सकन। ते उ'नेंगी, उसी धोबन गी उ'नें बाइज्जत दरबार शा बरी करी दित्ता। दोस्तो, इ'यां गै उं'दियां मतियां सारियां क्हानियां प्रसिद्ध न और लोक बड़े चाएं-चाएं सुनदे न, सनांदे न, कताबें च बी छपी दियां न। उ'नेंगी बड़ा बड़ा सैल्यूट। ओह् बड़े अच्छे राजा होए, बड़े योद्धा होए। एह् ही मेरी अज्ज दी क्हानी। अगले हफ्ते कोई होर जानकारी लेइयै हाजर होगी। उसले तक मी इजाज़त देओ। धन्नबाद तुं'दा, बहुत बहुत शुक्रिया।